न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बीजापुर सुकमा सड़क म पेगड़ापल्ली म नक्सली मन के लगाए आईईडी के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक एएसआई गंभीर रूप ले होइस घायल। धमाका अतका जबरदस्त रहिस के एएसआई मोहम्मद असलम के पैर के उड़िस चिथरा। दंतेवाड़ा के किरंदुल थाना क्षेत्र के संबलवार गांव म अपन चाचा ला जमीन विवाद म मौत के घाट उतरइया भतीजा ला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी देवा कुंजाम ला न्यायालय म पेश कर भेजे गइस जेल। मोहनी खवाके जोड़ी जियरा चुराए रे भारत म धूम मचाए के बाद अब विदेश म भी मचावत हे धूम। मशहूर तंजानियन डांसर किली पाल अउ ओकर बहन के आइस वीडियो, जेमा मोहनी गाना म करत हे डांस। रील ल बना के सोशल मीडिया म पोस्ट कर लिखिस, "लव दिस सॉन्ग।" ट्रेन म सफर करइया महिला अउ युवती के सुरक्षा बर रेलवे ह करिस विशेष पहल। बिलासपुर रेलवे जोन म महिला यात्री के देखभाल अउ सुरक्षा बर तैनात होइस मेरी सहेली टीम। टीम म आरपीएफ के महिला आरक्षक के लगाए गइस ड्यूटी। जशपुर कलेक्टर रवि मित्तल के मार्गदर्शन म एजुकेशन विभाग म कसावट लाए करे जावत हे कई कवायद। बगीचा एसडीएम आरपी चौहान के दिशा निर्देश म मिशन 40 डेज म फोकस करे के संग लगातार स्कूल के करिस निरीक्षण। मिड डे मील ल लेके चर्चा म रहे विकासखंड बगीचा के 150 प्रधान पाठक ल शो कॉज नोटिस। महासमुंद के सेवा भारती कॉलोनी म निवासरत विनीता सेंद्रे पति गणेशु सेंद्रे ह एक साथ तीन लइका ल दिहिस जनम। एक साथ तीन लइका के जनम के ये पहिली मामला। ये प्रसव ले स्वास्थ्य कर्मी हे हैरान। उहें माता-पिता अउ परिजन के खुशी के नइ हे ठिकाना। बिलासपुर के हिर्री थाना क्षेत्र म 14 साल के छात्रा ल भगा के ले जाए अउ ओकर संग रेप करइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। नवा साल म घुमाए के बहाना युवक ह अपन घर ले जाके करिस दुष्कर्म। सीपत क्षेत्र के ग्राम जांजी निवासी आरोपी जागेश्वर प्रसाद सूर्यवंशी ल पुलिस करिस गिरफ्तार। जांजगीर चांपा के नवागढ़ थाना क्षेत्र म बीजेपी नेता ह नौकरी लगाए के नांव म करिस ठगी। खैरताल के रहइया राजाराम कश्यप ले 2.5 लाख रुपया लेके दिहिस धोखा। पुलिस ह गिरफ्तार करके छोड़िस। अब पीड़ित ल बीजेपी नेता अयूब खान ह देवत हे धमकी। डोंगरगांव के गैंदाटोला थाना अंतर्गत मुंजाल कला गांव म एक तलाकशुदा महिला के हत्या के आइस मामला। बीते रात अज्ञात आरोपी ह महिला महेश्वरी यादव के करिस हत्या। पुलिस ह अज्ञात आरोपी के सरगर्मी ले तलाश करिस शुरू। राजधानी रायपुर के एजुकेशन हब म चौपाटी के विरोध करत पूर्व मंत्री राजेश मूणत ह 11 दिन बाद अनिश्चितकालीन धरना ल नारियल पानी पी के करिस स्थगित। हालांकि केंद्रीय मंत्री हरदीप पुरी के आश्वासन के बाद धरना ल करे गइस स्थगित। डॉक्टर रमन सिंह ह कहिस, ये आंदोलन ह जगाइस छत्तीसगढ़ ल, सरकार होइस बेनकाब। कोरबा म ड्राइवर ले होइस लूट। मानिकपुर बाईपास रेलवे स्टेशन रोड तीर छह नकाबपोश बदमाश चलत ट्रक म चढ़िन। ओकर बाद ड्राइवर ल मारत मारत उतारिस नीचे, फेर रोड म पटक पटक के पीटिस। बदमाश मन कैश अउ मोबाइल छीन के होइन फरार। पांडे रोड लाइन म आलिब अली हे ड्राइवर। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।